नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। भाइयो, आज कार्यक्रमेर निमित्त म्हणजे ये खेडार माई, सिटीर माई, जत भाविक भक्त जत जत रच ओ ठिकाणे पर कृष्ण भगवानेर जन्मदिन मनाते रच, मनाते आरे छ। तो प्रभुरो गुणगान करे सारू ओरे दरबारेम उपस्थित वेगे। तो भगवान सारी जगेर कल्याण करेवाळो कृष्ण भगवान जो आपणेन वेळे पर विचार सुचाय, ई विचार म आपणे समोर फुटे फुटे शब्देती बोलेवाळ छा। हो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। गोपाल कृष्ण भगवान की, जगदम्बे मातोश्री की, संत सेवादास महाराज की, बोलो रे भाई सब संतन की। राम राम राजा राम, राम राम राजा राम। वा रे वा। हे राम राम राजा राम, राम राम राजा राम। हे रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, राम राम। वा रे वा। हे राम राम राजा राम। वा वा। हो, हो, हो। संत महात्मार इशारा छ, हरी नाम भजता कोण वाया गेले, पाषाण तरले सागरात। भाईयो, भाटा सुद्धा ए नामेर भरोसे तरन चलगे। तो अनेक साधू संत ए नामेती तरन चलगे, करन वो देव वेगे। आणि आपणे सारू गाथा पोथी पुराण सेवात मेलगे, मेलन चलगे, मेलन। करन संत महात्मा के, सूरज से किरत बड़ी, बिना पंख उड़ जाए। सूरत तो कभी जाती मगर किरत कभी ना। तो समाजेर माई जगतगुरु सेवादास महाराज जन्म लीधो आणि वो मातेश्रीन प्रार्थना करतानी असो एक प्रकार पाडगो, जलम जलम हमारे कवि गाए, गाते जा रे गातेच। कोण हाक मारू भरोसण माओ। कोण हाक मारू जनावारे मावे। आजो, आजो भरोसा मावे। बोलो मारू ज्ञान देव। ए विराधन मावे। पडू तू दर्शन देने। ए धनावाली मावे। हात मारू गुरुजी मा। हात मारू सरस्वती मा। वेळा वेगी आणू लागली रे। आवो, आवो, के गोर सेवा। गोर बनावाट देख आए। आओ। ई विचार सेवादास महाराज भीमा नाईके घर जन्म लीधो। जना 11 वर्षेर वयर माई गौधन गावडी चरायो आणि वो फुलार माई एक असो चमत्कार कीधो। तोन हाक मारू सगुणा। पछ देवीरो भजन बोलेन साहित्य काई छेनी। भाटारो अंगारा, पानेर थाळी काकरी टाळ, असे त्रार मेळो करतानी समाजेला उदय दिनो आणि जगदंबारो भजन गायो करन हमारे कवी मंडळी से गाते जा रे, गाते। तो एनच के सूरत से किरत बड़ी, बिना पंख उड़ जाए। सूरत तो कभी जाती लेकिन किरत कभी ना। अब ई वेगो समाजेरो प्रथम गण, अब सेरे वतेरो गण श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय। गणपती रे, पेल पूजा करू तारी आरती रे। कुंडेवाळा रे, तारे राऊळे बाळा जाजो दी रे। गणनायका ओ पेल। गणनायका ओ तारे राऊळे बाळा जा। आओ, गणनायका ओ। सुनेवाळा रे तारे। ए, प्रथम पूजा करू तार, तू बुद्धीरो भंडार। हरीसेरो कर्णधार, छाया रे देश बार बार। वेदो साथी रे पेला। गणनायका ओ तारे राहुले बाबा राजा। प्रथम पूजा श्री गणेशाय नमः मत कोनी। अनेक कवी गायक वाण खोले बरोबर प्रथम पूजा श्री गणपती गणनायकेर करत। करन ओर अरदास विनंती करो जो प्रथम पूजा करू तार, तू बुद्धीरो भंडार। देवा भाई वा। सेरो प्रभु कर्णधार, छाया रे दे सरेदार। देखो साथी रे पेला। गणनायका ओ तारे। ए, शुद्धा बुद्धि प्रभु ज्ञान। तारो करा गुणगान। सदा रे देस रे ध्यान, ईद भीख मांगा दान। बाळू ज्योती रे पेला। फुले वाळा रे तारे। ए, सागर भरतोय थडी, ओम दया मारवाडी। ए वा भाई वा भाई वा। याद करू हर घडी, प्रभु लंगा जगाडी। ए हा, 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 हा। सरस्वती रे पेला। सुने वाळा रे तारो राहुल बा। करन श्री गणेशाय नमः। प्रभु, सारी जगेर कल्याण करेवाळा हमारे कन काई छ? एक अंधकारेर माईती टूटे फूटे विचारेती तारो गुणगान, पण मदतदार रे शाई। आंग हमार गाडी सुरळीती चालेली, सुरळीती। सेप छाया रकाड, निगा रकाड आणि तारे सामू नीत नेमेती सदा नीत तारे रावळेमा टूटे फूटे विचार गायद आणि सेना मदत कर, मदत। सागर भरतोय थडी, ओम दया मारयाडी। याद करू हर घडी, नाव लोट दर थडी। सरस्वती रे पेला। सुने वाळा रे तारे। ए, भोळे दासे नदा पार। तू सेरो कर्णधार। विनंती बार बार, छाया रे ते हरिदार। आजो जती रे पेला। सुने वाळा रे तारे। असे तर श्री गणेशाय नमः प्रार्थना कीदे। अब जेन भजन कछ संत महात्मा के, जिथे भजन पूजनाची जागा तेथेच पांडुरंग देव जरूर आवच, पण वसो भजन बी जावच, भजन बी। करन प्यारे सज्जनो, सरसी खोळाम गौवा चरावे। धूळ माटीरो शिरा बनायो वागे। धूळ माटीरो शिरा खरायो। ए सरसी खोळाम गौवा चरावे। समाजेन वाट करे तारू जगद्गुरु सेवादास महाराज जन्म लेताणी सेन मार्गदर्शन कीदो। धूळ माटीरो शिरा बनायो वागे। जय सेवालाल बोलो वागे। ए वाजा गाजारो कीदो साधन। श्री जगदंबार कीदो भजन। वाजाम रंग असो लायो। धूळ माटीरो शिरा बनायो। ए राजारो कीदो साधन। ई साधन म्हणजे स्वतः सारू कोनी कीदो। सेन हे वात कळ, हे नामेर माई रातदन गुंग वेजाव। आणि जते ताणू चंद्र सूर्य छ वते ताणू सेना वळण पर। एक बदलेर माई जगद्गुरु सेवादास महाराज बाजा माईती, भाटा माईती आवाज फोड़ो, ई तमारे सारूज फोड़ो। कारण श्री जगतदार कीदो भजन। थोडा मरंग असो लायो वागे। धूड़मती रो सिरा बनायो। गटा भिगान सोबत लेले। श्री जगदंबार कीदो भजन। प्रसाद सेन खरायो। धूड़मती रो सिरा बनायो वागे। श्री जगदंबा वेगी परसन। सेवा स्वामीन संदेश देला। बोलो बोलो सेवालाल बोलो वागे। धूड़मती रो सिरा बनायो। देव जरूर छ। पण देवेना देखे सारू तिसरो डोळा चावते, तिसरो डोळा। जगद्गुरु सेवादास महाराज जगदंबारो भजन गायो, पण जगदंबा सेज गायन सांभळी, ऊ भजनी ओसोज र। कारण कविजन मंडळी से बरका बरकान कछ, प्यारे सज्जनो, मानवा मानुषीला जागा। अहो भजन कीर्तन कशासाठी? तर मानवामध्ये माणूस येण्यासाठी, माणूस येण्या येणे सारू संत महात्मा जन्म लिदे, सेन वाटेती लगागे, वाटेती। कारण मेरे भाइयो, राम जाणे एक दन काई वेजाय। केरो करम लेख सो लखाय। करो देवेर पूजा, लुटो भक्ती रे मजा। कमी कर जीवनेरो। ए राम जाणे एक दन केरो करम। करो देवे लूटो भक्ती, कमी कर जीवनेरो। मळो जन्म बंधु सेतिया तोरेरो। बाग सुंदर असो झाड लगाडो। कीर्ती कमान चले जाणो नी रे राम। वा रे वा। वा वा। वा रे वा। हा, हा। माझ्या मुलगा तुला जन्माले माळो. धीरे धीरे दन जारे आजी कोनी कळो. लागो कोनी शेवटी मेळो नी रे. वा रे वा. हा, हा, हा. ते लुटो भक्ती कमी कर. आजो चालो मीठो बोलो, करो जन सेवा. साधू संत ऋषी मुनी कर गेले धावा. नित नेम पिवो ओसो प्याला नी रे. वा रे वा. हा, हा, वा, वा. वा रे वा. कमी कर जीवनेर. कृष्ण भगवानेर लडी सांभळ लिदे, सेवालाल बापूर लडी सांभळ लिदे म्हणजे जमगो काई? ओरे भाई, सेवादास महाराज काई करगो, कसे तरार देश परदेश फरो, मीराबाई काई किदी, सखुबाई काई किदी, ई देखे सारूच भजन कीर्तन छ। न तो भजन कीर्तन हसाडेर छ, रमाडेर छ, बोलेवाळ अनेक छ। पण जो जेन भजन कच, भजनेती मनक्यार उद्धार वेगे, ईज भजन खरो, न तो कलियुगेर माई सारी रंग छंग मतरोच। आचो चालो मीठो बोलो, करो जन सेवा। नित नेम देवतारो करणो रे धावा। ईश्वरी मळ तोन मेवानी रे। वा रे वा। हा, हा। वा रे वा। एक कमी कर जीवन। क्षण भंगुरो ई जीवन तार। कोटिवंतेर बंधु येन फेर। जाय मोको रोई सदारो दार नीर। वा रे वा। हा। वा रे वा। एक कमी कर जीवन रो। हा। धनेती धन, धनेती धन अनेक चलगे, पण मात्र मनुष्य जीवनेरो निदान कळोच कोनी। जो बहादुर ध्याने मनी लिदो, वो आतेती लंगोन वो देव वेगो देव। आपण देखरे छा न वोन धोकत रे छा, धोकत। असे चार प्रसंग जीवनेर छ। पछे ईश्वर कसे बदल माई मेलो की भा एन मनक्या बनातानी मेलेर छ आणि हे वाटेती मार्गदर्शन करेर छ। पछे ऊ से काई दिनो, पण शेवट ओर शेवट जन्म ले बरोबर व्यवहार वेगळो वेगळो बदल पडगो। पछे ऊ के लागो, अब हनुज काई केलागो, जना तू होटो आईस, जना ये फेर बदल, ये टोटल नक्कीच लागे वाळो, नक्की लागे। आपणेन दी जणेर जीवनेर माई वाटच। पण से कला ओर हातेर छ, वो जवानी दचई बी आणि वो लिजातू आवच, से खेल सूत्र ओर हातेर छ। करन मेरे भाइयों, ईश्वर मेलो रे आची करले सहाग। बांध पुटरे लंग जो थिएटर। तोला कुण मेलो रे। ए तोला कुण मेलो रे। पोसे वाळो मेलो रे, आची करले सा। ईश्वर मेलो रे आची करले साट, बांध पोटरे लंगजो थेट। क्षण, साधु संत कच क्षण मत व्यर्थ गमाव। पण हमार तो खूप काही चाले। करन प्यारे सज्जनो, वेळ कमी छ, करल बाजार, आचे मालेर रे खरेदी कर। ओळखे वाळो वेगो होशियार, तिकीट काढो रे परदेसेरा। उ तिकीट केनी मळच काई? भाग्याती लाखेम एकांद दिन उ तिकीट साधच। छाती कर धाट रे, आची करले सा। तोला कुण मेलो रे आची। ए, कर विचार जरा अंगे रे, तोल केरो समोर आधार। दोई थडी गंगाना भरन पूरे, कुण करिय रे तोन किनारे। ओत न बेटा न बोडी न भाई, कोई आयवळ छेनी। तारो नाळी थाट रे, आची करले सा। तोन कुण मेलो रे, आची करले सा। पण गंगान भर दोई पूर काट, देखतानी छाती रे कर लठ लठ। समोर दिखाव वाट बिकट, देखतानी रे गंगा भरी दोई काठ। तारो नाळी थाट रे, आची कर। तोला कुण मेलो रे आची। असे तारो जीवन ई बार बार छेनी। साधु संत के, एका एका योनी कोटिवंत फेरा, अवचित वारा मानवाचा। जो मनक्या जन्मेर माई आये, ये निदान देखे, ई कतेती आये छ आणि काई करेर छ, वो आते ते होते तारो जगेर माई अमर वेगे आणि वो आठवण मिलगे, आठवण। वो छाती धटकी दे, तिकीट काढतानी गाडीम बेसगे, वो परत वेगे। आपण बापू बापूच करे जा, बापू बापूच। मोठे मोठे बेटे व्यापारी, नाना तरारी रे खरेदी वेरी।